संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। आज हमर साथ में है नरेश वर्मा जी, जो कि हमेशा हमन कर बातचीत करते रहिथे और मैं हा हर लोगन ला भेंट करथौं। छत्तीसगढ़ क्रांति सेना के पटकू भेंट करथौं और छत्तीसगढ़ महतारी के लाल बने के हमेशा सम्मान, मान प्रतिष्ठा और अपन हमेशा सम्मान ला रखे के खातिर, छत्तीसगढ़ के लाज ला रखे के खातिर और छत्तीसगढ़ माटी पुत्र प्रकाश कुमार साहू हा हर कोई ला मैं हा भेंट करथौं। आज थोड़ा एती चेहरा ल दिखाबे। हाँ, ये हरे नरेश वर्मा जी, जो कि रात के समय आप मन देखत हव। और संगवारी हो, हर कोई ला मैं पटकू भेंट करथौं छत्तीसगढ़ क्रांति सेना के नाम और हर हमर छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया के राज चलना चाहिए। जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। भाई भाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम संगवारी हो, जय हिंद, जय हिंद। जय हिंद। संगवारी हो, आप मन हमेशा सत्य मार्ग म चलो, एक रोटी कम खाओ और हमेशा सत्य के रोटी खाओ। और आप मन चार आदमी ल जरूर रोजगार दो। मरे के बाद म पैसा कौड़ी लेके नहीं जाना है संगवारी हो। और कोई भी गरीब लोगन मन ला आज जो परेशान करथे, वो परेशान करने वाला ला मैं हा धमकी देता हूँ और चुनौती देता हूँ। गरीब मन ला करा गलत करही, ओला बर्दाश्त नहीं कर सकों। मोर नाम है प्रकाश साहू। हर समस्या के समाधान करना मोर काम है। प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम।